शक न पवे। बेफिक्र राधा, कोई के ढोर ही न मिलंदो। सोबत में कम न जाने है, बस काल करनी पवंदी। तुझे घर दांत छड़ी वञाई तो यार तू इन गाल के छद रात बस खत्म कैसे दांत के रात दांत कोण वा बस पाल का खोरो ही न मिल दांत जो और होशियारी सा अच्छा बन छो पिरो नथो सुञाणी छा लालो आहियां। चला राज ॿ टेंशन ना मिल काढ़ी वई पिरो जिथां बि अचां काॾे बि वञां तुंहिंजो कहिड़ो कमु। हिन टाइम वियो हूंदो चोरी ते आए फड़ियाई। ही पेर लाला जो ही आहे, इहो ही पेर मां सुञा तो आहे। कमदार पेरा टू अचे तो सब खबर पइजी वेंदी। ओ तुम्हारो तमां ॾिसो पिया लाला जो कम जेको मोह बुखान जी चोरी करे सघे थो उहो तमां ग़रीबनि खे करे छॾींदो। कमदार हुकुम कर असां लाला के माप न कमावे। ओए हलूं पेराडू हिकड़न जी कयो अचो अचो। बोलो पेरो ते खत्म थी वियो अॻिते हलण फुज़ूल आहे पंहिंजो। कमदार मां बि चवां तो वापसि हलूं। कमदार वापस हलण घुर्जे पेरो न लभंदो। ओए जेका तव्हांजी सलाह अचो हलूं। शर्म अचे घुर्जे तव्हां जरनि खे पहिरियों कमु करे चुप कयो। रईस नंढा असां पंहिंजी पूरी कोशिशि कई हुई चोर वॾा चलाक हुया। हा इहा मूंखे ख़बर आहे लाला नामी ग्रामी धारियल आहे। रेस तारे खबर आहे नालो पंहिंजे पोयां को बि सबूत न छॾींदो। वञ कमदार लाले खे जल्दी थी वठी अचे। ठीकु आहे रेस मां वञा थो लाले खे हीअं जो हीअं वठी अचां थो।
वरी तुंहिंजे रेस जो हिन में लाले में कहिड़ो कमु फाथो आहे? लाला इहा ख़बर रेस वटि पवंदी। हाणे तूं हल, मां घणा थी अचां थो। न लाला इहो रेस जो हुकुम आहे। रेस चए पियो त लाले खे गॾु वठी वियो आहे पाण सां। नथो हलां छा कोन्हे? हां नथो अचां किथे वेंदो? वञी पंहिंजे रेस खे सलाम ॾे। लाले हिन इनकार कयो आहे।